presented by Adi Shakti Films. काहे बताई याद काहे बड़ अच्छा ही बताओ का प्यार करे लू ना ना काहे काहे ज्ञान नहीं खे ज्ञान तो बढ़ले बा लेकिन करब ना काहे लेकिन करब ना अरे काहे कोनो दिक्कत एहिंगा एहिंगा हाँ हाँ एहिंगा भाव सुनो भइलू मिरिया ताहर 16 बरिस के होई तोहर प्यार ले लो पाना पे लिख के करबू माना कतनो ना बचाबू हो आय हाय करबू माना कतनो ना बचाबू हो हई दू पहाड़ा में दिल कबले रखबू हो हई दू पहाड़ा में दिल कबले रखबू हो काहे तंग करता आहो तंगे नु करतनी बदमाशी तो नहीं करत आ ज्ञान तो बढ़ले बा अरे कहाँ ज्ञान बा ज्ञान रही तो प्यार ना कर तू मतलब इहे नु एगो दिक्कत बा कि प्यार नहीं करत मैं जानी ना लेकिन करब ना काहे तुम लड़को के चक्कर में